साई जय देव दत्तावधूता हो साई अवधूता जोडणी कर तव चरणी ठेवे तो माता जय देव देवा साये नाथा त्वत पदनत भावे परमाया मोहित जनमोचन जनि भावे त्वत्कृपये सकलांचे संकट निरसावे देशील तरी दे त्वद्यस कृष्णाने गावे जय देव दत्तावधूता हो साई अवधूता जोडून कर तव चरणी ठेवी तो माथा जय देव शिरडी माझे पंढरपूर साई बाबार मावर बाबार मावर साई बाबार मावर शुद्ध भक्ते चंद्र भागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो अवघे जन करो बाबा से वंदना साये से वंदना करो बाबा से वंदना गनो मने बाबा साये गाव पाव माझे आये पाव माझे आये धाव पाव माझे आये झाले लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे हो वाळेन मने नामा त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविण त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि अद्यात् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव दत्त हरि ओम जद्देन जज्ञमय दन्तदेवा सानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यान् ईस्या सार्वभौम सार्वाय शान्तार्धा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराणि तदपेश श्लोको भिगीतो मरुतः परमेष्टारो मरुतस्यावसंग्रहे आवीक्षितस्य कामपरिर्विश्वे देवा सभासदैति श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय अनंता तुला ते कसे रे स्तवावे अनंता तुला ते कसे रे नमावे अनंता मुखांचा शिरे शेष गाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा स्मरावे मने त्वत्पदानित्य भावे पुरावे तरी भक्तीसाठी स्वभावे तरावे जगातारुणे मायताता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा वसे जो सदा दावया संत लीला दिसे अद्य लोकान् परिजो
जनाला परिअंतरे ज्ञान कैवल्यदाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथ वरालाधला जन्म महामानवाचा नरासार्थका साधने भूत साचा दरो साई प्रेमा गळाया अहंता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा धरावे करे सान अल्पज्ञ बाला करावे अमाधन्य चुंब निघाला मुखे खाल प्रेमे खरा ग्रास आता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा सुरादिक ज्यांच्या पदावंदिता ते शुकादिक ज्यांचे समानत्व देते प्रयागादि तीर्थे पदे नम्र होता नमस्कार साष्टांग श्री साईनाथ तुझ्या जापदा पाहता गोपबाले सदा रंगणीचे स्वरूपे मिळाली करे रास क्रीडा सवे कृष्णनाथा नमस्कार साष्टांग श्री साईनाथ तुला मागतो मागणे एक द्यावे करा जोडितो दीन अत्यंत भावे भवी मोहनी राज हातारी आता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा ऐसा ये वासाई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्व हि व्यापक तू श्रुति सारा अनुसया त्रिकुमारा बाबा ये बा काशी स्नान जप प्रतिदिवशी कोल्हापुर भिक्षे से निर्मल नदी तुंगा जल प्राशे निदरा माहुर देशे ऐसा ये बा झूले लोमत से वाम करे त्रिशूल डमरू धारे भक्ता वरद सदा सुखकारी देशल मुक्ति चारे ऐसा ये बा पाये पादुका जपमाला कमंडलो मृगचाला धारण करे सेवा नागजटा मुकुट शोभतो माथा ऐसा ये बा तत्पर तुझ्या या जे ध्याने अक्षय त्यांचे सदने लक्ष्मी वास करे दिन रजनी रक्षसी संकट वारुने ऐसा ये बा या परिधान तुझे गुरुराया दृश्य करे नयनाया पूर्णानंद सुखे ही काया लाविस हरि गुण गाया ऐसा ये बा साई दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्व हि व्यापक तू श्रुति सारा अनुसया त्रिकुमारा बाबा ये बा सदा सत्स्वरूपं चिदानन्दकन्दं जगत्सम्भवस्थान संहार हेतुं स्वभक्तेच्छया मानुषं दर्शयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं भवध्वांस विध्वंसमार्तण्डमीड्यं मनोवागतीतं निर्ध्यानगम्यं जगद्व्यापकं निर्मलं निर्गुणत्वां नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं भवाम्बोधिमगनार्दितानां जनानां स्वपादाश्रितानां स्वभक्तिप्रियाणां समुद्धारणार्थं कलौ सम्भवन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं सदा निम्बवृक्षस्य मूलाधिवासात् सुधास्राविनन्ति त्वमप्य
प्रियन्तं तरुं कल्पवृक्षाधिकं साधयन्तम् नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं सदा कल्पवृक्षस्य तस्यादिमूले भवद्भावबधिया सपर्यादिसेवा दृढाकुर्वतां भुक्तिमुक्तिप्रदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम् अनेकाश्रुता तर्क्यलीलाविलासै समाविष्कृतेशानभास्वप्रभावम् अहं भावहीनं प्रसन्नात्मभावं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं सदा जनैः संस्तुतं सन्नमद्भिः जनामोदनं भक्तभद्रप्रदन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम् अजन्माद्यमेकं परब्रह्म साक्षात् स्वयं सम्भवं राममेवावतीर्णं भवद्दर्शनात् पुनीतः प्रभोऽहं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं श्री साईश कृपानिधे खिलनृणां सर्वार्थसिद्धप्रद यशमत्पादरजः प्रभावमतुलं धाता विवक्ता क्षमः सद्भक्त्या शरणं कृताञ्जलिपुट सम्प्रार्पितोऽस्मि प्रभो श्रीमत्साई परेशपादकमला नान्यच्छरणीयं मम साई रूपधर राघवोत्तमं भक्तकामविवदध्रुवं प्रभो माययोपहत चित्तशुद्धये चिन्तयाम्यहमर्निशं मुदा शरत्सुधांशु प्रतिमं प्रकाशं कृपातपात्रं तव साईनाथ त्वदीयपादाब्जसमाश्रितानां स्वच्छाययातापमपाकरोतु उपासनादैवत साईनाथ सवैर्मयोपासनिरास्तु तत्स्वम् रमेन् मनोर्मे तव पादयुग्मे भृङ्गो यथाब्जे मकरन्दलुब्धः अनेकजन्मार्जितपापसंक्षयो भवेद्भवत्पादसरोजदर्शनात् क्षमस्व सर्वान्नपराध्यपानिधे श्री साईनाथ चरणामृतपूर्णचित्ता सदपादसेवनरता सददञ्च भक्त्या संसारजन्यदुरितौध्वनिर्गतास्ते कैवल्यधाम परमं समवाप्नुवन्ति स्तोत्रमेतत्परेद्भक्त्या यो नरस्तन्मना सदा सद्गुरु साईनाथस्य कृपापात्रं भवेत् ध्रुवम् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्धं विदितमविदितं वा सर्वमेतत् श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।